जय जोहार संगवारी मन, मैं मितानिन वार्ड क्रमांक 36 के निशा सोनी बोलत हों। मैं ऑपरेशन सिंदूर के बारे में कुछ बोलना चाहत हों, ताकि हमर ओ भाई बहिनी मन ला, जेन मन देश के लिए अपन जान गंवाइन हे और अपन बाल बच्चा से लेके सबके खुशी ला त्याग करके हमन बर रोज के जिंदगी ला जो खत्म करके आज हमर देश के हाथ से हाथ मिला के चलत हे, ओमन के लिए मैं सत सत नमन करत हों। सब धन्य हो माता, धन्य हो बहिनी, जेन मन अपन सुहाग, अपन अरमान, अपन खुशी ला त्याग करके हमर लिए इतना बड़ा कुर्बानी दीस हे। अउ मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हों नरेंद्र मोदी जी ला, जो ऑपरेशन सिंदूर चला के आज पाकिस्तान के द्वारा, ये नहीं कहत हों कि पाकिस्तान के मन के भी दुख नहीं है, ओहू मन के बहिनी मन के दुख है, लेकिन आज ओमन के जो संघर्ष है, तेखर कारण से आज हमन आजाद हन, हमन हर प्रकार से खुशी से जीथन। मैं हमर सैनिक मन ला, हमर नरेंद्र मोदी ला बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद कहत हों। अउ एक दो शब्द मैं अपन माता बहिनी बर कहत हों। मैं तो नान चिन चिड़िया, मैं उड़े नहीं जानव, मैं तो नान किन चिड़िया, मैं उड़े नहीं जानव, ते जानथस महतारी तोर लइका के दरद ला, ते जानथस महतारी तोर लइका के दरद ला। आज जो हरा भरा हे हमर आंगन हा, तेमा तोर लाल खेले हे, वही खून के रैली ला हमन सब करे हन। धन्यवाद मोदी जी, धन्यवाद हमर सैनिक मन और हमर देश के सभे वासी मन ला मैं धन्यवाद करत हूँ। जय जवान, जय किसान, छत्तीसगढ़ मोर माता की जय। और सब ला जोहार संगवारी हो, जय हो, जय हो।